राग अलापय दया मया के कुहकत बेरा घाम हे। परती भुइयां सोना उगले हो, परती भुइयां सोना उगले, सबो रतन के खान। सरग असन हे संगी, सरग असन मोरे गाँव। पनिहारिन सब मटकत रेंगय धर धर बांगा हौला। पनिहारिन सब मटकत रेंगय धर धर बांगा हौला। गोबर धर के लच लच रेंगय फूफू हमर कमला। सुमत से मोर गाँव चलत हे, सुमत से मोर गाँव चलत हे, नइ हावय राँव राँव। सरग असन मोर गाँव हे संगी, सरग असन मोर गाँव। धान कटोरा छत्तीसगढ़ ये, धान कटोरा छत्तीसगढ़ ये, लक्ष्मी दाई के पाँव। सरग असन मोर गाँव हे संगी, सरग असन मोर गाँव। डुडुआ बाँटी खेलय फुगड़ी कौआ के काँव काँव। डुडुआ बाँटी खेलय फुगड़ी कौआ के काँव काँव। सरग असन मोर गाँव हे संगी, सरग असन मोर गाँव। सरग असन मोर गाँव हे संगी, सरग असन मोर गाँव। मोर तीसर रचना हे। मनखे के आँखी म लहू चढ़े के नाचत हे, मनखे ल मनखे ह आज काटत छाँटत हे। पुरखा मन के बात नंदागे, अब तो अत्याचार गंजागे। नीत नियाव ल आज भुलागे, सबके मन मा पाप हमागे। धरम के नाम में होवत हे दंगा, नाचत हे नर हो के नंगा। करनी आपन खुद करत हे, दूसर मुड़ी दोष गढ़त हे। डाकू लुटेरा के आज दिन हा लाल हे, संत सुजान के हाल तो आज बेहाल हे। तइहा के मनखे अड़बड़ सिधवा, नइ जानय वो झूठ लबारी। दया मया जिनगी के चिन्हा, दुख पीरा के सब संगवारी। अब तो वो सब बात बिसर गे, बेईमानी मा जिनगी सर गे। दया धरम ला सब भुला गे, जियत जियत मनखे सुखा गे। धारे धार बोहावत हे सुराज हा, घपटे कब छटही अंधियारी रात हा। आज तो जनता के हाल बेहाल हे, व्यापारी सब मालामाल हे। गाय कस सिधवा ओकर चाल हे, बघवा के पहिरे आज खाल हे। पोटहर बर रोजे सुकाल हे, गरीबहा के दिन दुकाल हे। दोगला मन के दिन दिन कोठी बाढ़त हे, गऊ मनखे के कोठी उरकत जात हे। चारों मुड़ा अब हाहाकार हे, मानुख अब तो बंठाधार हे। भाई भाई मा ठसे हे झगरा, देश राज अब होवत हे नंगरा। सब मिलथे इहाँ गोड़ तिरैया, कोनो नइ हे पलौंदी देवैया। अपन बाढ़ के सबो देखैया, भूख मरत हे आज कमैया। धारे धार बोहावत हे सुराज हा, घपटे कब छटही अंधियारी रात हा, घपटे कब छटही अंधियारी रात हा। श्री ललित कुमार साहू ले कविता पाठ अभी आप मन सुने। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म अभी मड़ई मेला के शुरुआत होवत हे, तो आवा हमन आप मन ल सुनवावत हन श्री पुनूराम साहू के वार्ता, छत्तीसगढ़ म मड़ई मेला के महत्ता। तीज तिहार, उत्सव परब अउ मेला मड़ई बर हमर छत्तीसगढ़ ह बड़ धनी हे। बारहों महीना छोटे बड़े तीज तिहार, उत्सव परब के इहाँ लाइन लगे रथे। अइसने ढंग के छत्तीसगढ़ के मड़ई मेला ह घला एक किसम के तिहार बरोबर आय। धान के लुवई मिंजई होय के पाछू गांव-गांव में मड़ई होना छत्तीसगढ़ के जुन्ना परंपरा आय, अउ ये हमर सांस्कृतिक परंपरा के रूप म चले आवत हे। ये मड़ई के जनम ह कब ले होइस अउ काबर मनाए जाथे, एकर बारे में अइसे तो कोनो पोठ परमान नइ मिले, फेर कोनो-कोनो ज्ञानी विद्वान मन के मानना हे कि भगवान कृष्ण ह देवराज इंद्र के गरब ल टोरे बर गोवर्धन पहाड़ ल अपन अंगरी म उठा के मूसरधार बारिश ल रोकिस अउ गोप ग्वाल के रक्षा करिस। तब ग्वाल बाल यदुवंशी मन विजय के ध्वजा पताका फहरा के खुशी के मारे सामूहिक उत्सव मनाइस। तेकरे सुरता म आज घला ध्वजा पताका के रूप म मड़ई सम्हरा के निकालथे अउ बाजा गाजा के संग नाचथे गाथे। ये मउका म यदुवंशी ग्वाल बाल मन, राउत गहिरा मन अपन पुरखौती भेषभूषा पहिर के सुग्घर नाचथे गाथे अउ दोहा पारथे। ये तो होइस एक कारण। एक दूसर कारण ये हे कि हमर छत्तीसगढ़ के कमइया किसान बनिहार मन बारहों महीना अपन खेती किसानी के बूता म लगे रथे। जांगर टोर कमई के परसादे अन्न माता धान ह जब लुआ टुरा के खेत ले घर म आथे, तब एकरे खुशी म मड़ई मेला करके सामूहिक उच्छा मंगल मनाथे। इही पाय के मड़ई ह कोनो-कोनो जगह तो कातिक पुन्नी ले शुरू हो जाथे, फेर जादा करके अग्घन, पूस अउ माघ के महीना म जास्ती होथे। ये मड़ई मेला म उच्छा मंगल तो होबेच करथे, संगे संग गांव के देवी देवता के पूजा अउ मान मनौती घला होथे। अउ फेर एक दूसर संग मिले भेंटे के, गोठियाए बतराए के अउ दुख सुख बांटे के मौका घला मिलथे। अब सुनव, ये मड़ई के तैयारी कोन रूप म अउ कइसन ढंग ले होथे तेला। मड़ई कराए बर गांव वाला मन अपन समय सुभीता के मुताबिक दिन तिथि ल बांधथे। जिहां साप्ताहिक हाट बाजार होथे, उहां उही दिन मड़ई बर चुनथे। कतको गांव म तो पहिलीच ले दिन बादर बंधाए रथे। कहांचो देवारी के बिहान दिन, कोनो जगह जेठौनी के बिहान दिन, या फेर छेरछेरा के बिहान दिन। अइसन ढंग के ये परथा ह कतको बछर ले चले आवत हे। जिहां अइसन परंपरा नइये, उहां गांव म एक दिन बैठक करके दिन तिथि बांध लेथे अउ एक सप्ताह पहिली आसपास गांव के हाट बाजार म हांका परवा देथे कि फलाना दिन फलाना गांव के मड़ई होही, आवत जाहू हो कहिके। मड़ई के हांका परिस, तहां ले गांव वाला मन एक हफ्ता पहिली अपन तैयारी म लग जथे, काबर कि मड़ई होथे त खर्चा भार घला जादा परथे। घर कुरिया के लिपई पोतई, लोग लइका बर नवा कपड़ा लत्ता, अवइया सगा सोदर बर चाउर दार के व्यवस्था, अइसन ढंग ले खर्चा थोरिक उपराहा बाढ़ जथे। हमर छत्तीसगढ़ म बिरले गांव छोड़ के सबोच गांव म मड़ई होथे। गांव देख देख के कहांचो छोटे रूप म होथे त कहांचो बड़े रूप म। कोनो कोनो गांव के मड़ई मेला तो 3-4 दिन ले भराए रथे। मड़ई के एक दिन पहिली दुकान वाला मन के किसम किसम के दुकान, सर्कस, सिनेमा, नाचा, गम्मत, होटल, बासा, सबो किसम के बाजार लग जथे। अउ फेर मड़ई के दिन मड़ई अउ दूसर तीसर दिन बासी मड़ई। त ये तो होइस मड़ई बाजार, मेला के तैयारी के बात। एती मड़ई के दिन बिहनिया ले गांव के पुजेरी बइगा ह जम्मो गांव के देवी देवता के ठउर ल लीप बहार के साफ सफिन करथे अउ हूम धूप दे के नेवता देथे। अइसने ढंग के पास परोस गांव के देवी देवता वाला मन ल घला मड़ई म आए बर नेवता भेजे जाथे। एक किसम के यह देवी देवता मन के एक जगह सकलाए जुरियाए अउ मिले भेंटे के जलसा घला आय। मड़ई के दिन मंझनिया बेरा गांव वाला मन बाजा मोहरी के संग हूम धूप नरियर सुपारी धर के गांव के सब देवी देवता जइसे रिच्छिन, लसगरहीन, कंकालीन, दंतेवड़हीन, हिरदय गोड़िन, महामाई, शीतला माई, राजा बाबा, बरदे बाबा, नांगा बाबा, ठाकुर देव, सहाड़ा देव, धारन देव, बूढ़ा देव, दुल्हा देव, अखरा देव, काल्हे कुंवर, जम्मो ला ओरी पारी परघाथे। एक परघौनी म सबले पहिली कंदई मड़ई ले परघाए जाथे, जउन ला माई मड़ई कहे जाथे। 20-25 फुट के लंबा बांस म ढेरा खाप, बीच-बीच में पकती लगा के कंदई के पेड़ के कांदा के छोइला अउ रंग-बिरंग के कपड़ा के कतरन ला डोरी म सुग्घर गोलाही गुथे जाथे अउ ऊपर म मंजूर पांख के गुच्छा बांध के ये कंदई मड़ई ला बनाए जाथे। एला सबले बड़े माई मड़ई के रूप म मानथे, ते पाय के एला पहिली परघाए जाथे। तेकर पाछू लाम लाम बांस म लाल, सादा, करिया रंग के कपड़ा के धजा लगे बैरक मड़ई ल परघाए जाथे। सार बात ये हे कि इही मड़ई ह ये मड़ई मेला के प्रतीक आय, यानी चिन्हारी आय। देवी देवता मन के परघनी अउ मान सम्मान होए के पाछू जम्मो बैरक मड़ई वाला मन एक संघरा सकला के बजार मेला ल गोल गिंजरथे, जेला मड़ई बिहावत हे कहे जाथे। तेकर पाछू सब मड़ई मन अपन अपन ठौर म जाके माड़ जथे। त ये तो होइस देवी देवता मन के मान मनौती अउ महत्ता के बात। अब लेवव मड़ई के मजा ल। मड़ई के हांका परिस, तहाँ ले गांव म खुशी के लहर दौड़ जथे। का लइका, का सियान, का बुढ़वा, का जवान, सब्बो माई पीला मड़ई के अगोरा म लगे रथे। नावा नावा कपड़ा लत्ता पहिर के लइका मन कूद कूद के गाथे, "अरे अरे भाई रे, जाबो मड़ई रे, खाबो मिठाई रे।" एती चेलिक मोटियारी मन सज संवर के अपन संगी जहुरिया मन संग हाँसत खिलखिलावत जाथे। तब ये खुशी ला हमर गंवई गांव के बोली म मड़इया लहर कहे जाथे। एती घांघरा बंधाए, बइला फंदाए सवारी गाड़ी म चढ़ के छन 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 मड़ई जाए के अपन अलग मजा हे। अउ फेर रहचुली, ढेलवा, सर्कस, सनीमा, नाचा, गम्मत के खुशी म लोगन अतका बुड़ जथे कि अपन जिनगी भर के जम्मो दुख पीरा ल भुला जथे। अतकेच नहीं, हमर गंवई बर ये मड़ई मेला ह साल भर के सबले बड़े परब आय। बर्तन, बासा, कपड़ा, लत्ता, गहना, गुत्था अउ कतको अइसन जिनिस जउन ह रोजीना गांव में नइ मिले, तउन ल जेकर ले जइसे पुरथे, इही मड़ई मेला में लेन देन करथे। अउ फेर सगा सोदर, चिन चिन्हार संग भेंट होथे, मेल जोल होथे, दुख सुख ल बांटथे बताथे। कोनो खेती किसानी के गोठ, कोनो घर परिवार के गोठ, कोनो बेटी बेटा के बर बिहाव के गोठ, अइसन ढंग के देखे जाए त ये मड़ई मेला के अड़बड़ महत्ता हे। फेर एक बात हे, एती पाछू कुछ बच्छर ले हमर मड़ई मेला के मूल स्वरूप ह थोरिक बिगड़त जावत हे। मड़ई के आड़ म खड़खड़िया जुआ अउ मंद मउहा के नशा म लोगन माते रथे। अइसन खराब जिनिस ल अपनाए ले खुद के तो नुकसान होबेच करथे, संगे संग झगरा लड़ई उपजथे अउ गांव के वातावरण घलोक बिगड़थे। त ये तो होइस मड़ई के बात। अइसने ढंग के हमर छत्तीसगढ़ म कतकोन जगह अलग-अलग किसम के मेला घलाव भराथे, जउन ह देवी देवता के मेला, धार्मिक मेला अउ भक्ति मेला के रूप म लागथे। जइसे देवी देवता के मेला के रूप म जगदलपुर के दसराहा मेला, डोंगरगढ़ के बमलेश्वरी मेला, धमतरी के बिलई माता मेला, खल्लारी मेला, बमनी मेला, रतनपुर मेला, झलमला मेला, बंजारी धाम मेला, अंगारमोती मेला अउ कुरुद के छत्तीसगढ़ महतारी मंदिर के मेला। अइसने किसम के धार्मिक मेला में लेवन राजिम मेला, शिवरीनारायण मेला, कनेसर मेला, डोंगा पथरा मेला, महादेव घाट मेला, नारायणपुर के मेला, कनकी के शंकर जी के मेला अउ मगरलोड के मधुबन धाम मेला। अइसने भक्ति मेला में दामाखेड़ा के कबीर मेला, गोबरा नवापारा अउ मंदरौद के कबीर मेला, गिरौदपुरी के संत घासीदास मेला अउ रायपुर के संत सदानी दरबार मेला। अइसन ढंग के ये मेला मड़ई ह हमर छत्तीसगढ़ के जुन्ना परंपरा अउ सुग्घर संस्कृति के अंश आय। एमा हंसी खुशी, उमंग उच्छाह, मेल जोल, भक्ति भाव, पूजा पाठ, जम्मो सबो किसम के संगम जुड़े हे। एकरे सेती हमर छत्तीसगढ़ के मेला मड़ई ह सबले बड़े महान हे, सबले बड़े महत्ता हे। छत्तीसगढ़ म मड़ई मेला के महत्ता। अभी आप मन श्री पुनूराम साहू ले ये वार्ता सुनत रहेव। एकरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला श्याम वर्मा के नमस्कार।